अब वो पति कह रहा कि बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसन मेहरा, बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसन मेहरारू कि भोरे भोरे उठे है, मुँह न धोवे है और गाड़िए के नाश्ता और चाय बनावे है। और टोकला पर ओकरा तो जन्म में जैसे आगे न लग जाए, बाप से लेके दादा तक तेरो कुर्सी के खूब अघावे है और दौड़ दौड़ के हमरा देखावा है झाड़ू। बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसा मेहरा। बात सही है। अब देख। कर दें। तो हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। हम उदय डॉक्टर रूप विनय सत्य आज बताते हुए बड़ा खुशी हुए तो कि हमनी सब अभी पूरा फैमिली परिवार साथ में। देखिए, विकास चंचल जी, हमारे मगही भाषा के बहुत ही चित परिचित कवि, जिसको मगही भाषा में कविता लिखा है, मगही भाषा में अपन कविता के साथ साथ में बहुत बहुत चुटकुला लिखा है और साथ में मगही भाषा भाषा के विकास करे ला भी चाहिए। मगही भाषा के एक अच्छा प्लेटफॉर्म देते इनका है, बे मगहिया रस के चैनल इनका है। और आज हमने सब आलन जो एक दुकान उद्घाटन समारोह में, एक भाई का दुकान उद्घाटन समारोह हम लोग का सखवारा मोड़ पर अभी हम लोग हैं और मगध यूनिवर्सिटी से थोड़ा गया डोभी रूट में ये सखवारा मोड़ पड़ता है। सखवारा मोड़ के पास में एक आज देख सकते हैं कि हम लोग एक कपड़ा का दुकान, जिसको बोलते हैं शोरूम, का उद्घाटन हुआ है, मॉल। तो इस उद्घाटन समारोह में हमने सबके आवे तो मौका मिलेला, बहुत अच्छा लगता है यहाँ पर आकर के। हम सबके बहुत ही सौभाग्य, हमने बहुत ही गर्वान्वित महसूस इसलिए कर रही हूँ कि एक समय है लेकिन बड़े बड़े नेता मंत्री जन के ऐसे ऐसे सौभाग्य मिला है और आज बड़े बड़े हमारे कलाकार के आज एक मिले छोटा तो छोटा हमने के लोग याद करा थी कि चला आकर के जरा हम दुकान को उद्घाटन कर करूँ। तो कम से कम इस सुनहरे पल को विकास जी कैसे मतलब ले हुए करा हम कहेंगे कि है। ई मगध के धरती में मगध के भी कलाकार के मान सम्मान मिले के चाहिए और मगही भाषा के हम मुख्यमंत्री जी से भी प्रार्थना करें कि हमनी के मगध के भाषा के, मगही भाषा के विकास के लिए आठवां सूची में नाम दर्ज करवाती, ताकि हमनी के भी भाषा मगहिया के सब सब चीज़ में, न्यूज में, समाचार में मगही भाषा में समाचार आवे, मगही भाषा में कि बच्चे के पढ़ाई स्कूल में पढ़ाई जाए। मिला जुला करके इनका विकास जी का ही कहल है कि Yes, sir. Magadh को थोड़ा सा, मगध भाषा को थोड़ा सा आशीर्वाद, प्यार, दुलार देवे के चाहिए। उदय जी कमेटी के द्वारा ही मगही भाषा के बढ़ावे खातिर बिल्कुल। हमनी कविता के द्वारे, कहानी एकरा में हमनी लिखा ही मगही तो में। अभी हम बता देवल चाहो कि अनामिका क्लॉथ स्टोर, साड़ी, लहंगा, सोसु लहंगा, सूट व श्रृंगार स्टोर और ये है, आपको बता दें, सखवारा मोड़, गया डोभी रोड में पड़ता है ये। और हमनी सब आज सफल उद्घाटन यहाँ पर हो गया है और यहाँ पर आकर के बहुत अच्छा लगलो। और जाते जाते आप सब भाई को हम यही कहना चाहेंगे कि आप इस रूट में हैं, आसपास क्षेत्र में हैं, तो सेखवारा मोड़ पर आपका जो ये मॉल खुला है, इसको एक बार जरूर याद करिएगा। बिल्कुल आइए। और यहाँ आइए, आपको जो भी मतलब यहाँ से खरीदारी करना है, बहुत ही चीप एंड बेस्ट में आप खरीदारी कर सकते हैं। और जाते जाते हम यही कहना चाहबो कि आज हमारे मगही भाषा के बहुत ही जोरदार कवि, जिनका कहल गए और इनका कविता बहुत लाजवाब हुआ है, तो एक नशा वाला कविता हम सुनावल चाहबे कि काहे कि बिहार में थोड़ा नशा का ज़्यादा मतलब प्रभाव, प्रकोप बढ़ रहे है। तो थोड़ा सा विकास जी से हम आग्रह करबे कि थोड़ा अपनी ऊंच आवाज़ में थोड़ा सा दे दहू कि लोग सुने। तो एक नशबाज पति है और वो एक पत्नी अपना पड़ोसन से कह रही है कि क्या पीड़ा है ओकरा, दुख है कि नशा पी के आवा है तो का हमरा साथ है। तो वो कह रही है कि का कहूँ अपन मर्द के कहानी, का कहूँ अपन मर्द के कहानी और धैला के नाम हमरा परियों के रानी। आय हाय। वो नशा में आवा है तो बाप रानी ना है, परियों के रानी तू ही। धैला के नाम हमरा परियों के रानी और करा है काम उ राज मजदूर में, करा है काम उ राज मजदूर में और ओकरे में रहे बड़ी गुरूर में। वाह वाह। कमा के उ दौलतन और जा है कलाली। वाह वाह। कमा के उ दौलतन और जा है कलाली वाह वाह। और पी के आवा है लानते गड्ढा, गुच्छी और नाली। वाह वाह वाह। और चार गो से पैंचा, अब देखिए, चार गो से पैंचा और झगड़ा ले आवा है। जब पी के आवा है तो 50 गो से लड़ा है, गाली गलौज करते। तो कह रहे हैं कि चार गो से पैंचा और वो झगड़ा ले आवा है और मुंह ना के सूरत तो कुछ और बनावा है। वाह वाह। मुंह ना के सूरत तो कुछ और बनावा है। पी पी के रोज और घरवा फिर आके अब। बोले है चिल्ला के, दूसर के एरिया में देखिए नहीं आवाज नहीं बोलता। वो औरत कह रही है कि घरवा भी आके और बोले है चिल्ला के, वाह, वाह। आओ हमार राजानी ले चल उठा के। अरे वाह, क्या बात। तब वो कह रही है दिल की बात, का करी हमरा तो जाही पड़े है, एकर जुलुम्मा तो हमरा सही पड़े है। तो हमू खिसिया के देही खूब गारी और सुन सुन के हंसत ही सब नर नारी। वाह वाह। हाय रे मुझौसा तोरा कुछ ना बुझा, हाय रे मुझौसा तोरा कुछ ना बुझा, पिए से पी पी के तोर भरल जवानी कैसन बहल जाओ। वाह वाह। पी पी के रोज रोज करे है फुटानी, का कहूँ अपन मरद के कहानी, धैला के नाम हमरा परियों के। राम वाह वाह वाह। एक और कविता हम सुना देते हैं। हाँ, थोड़ा सा एक और जो करक्सा नारी के है, एक नारी है और वो करक्सा है और किसान के घर में है, तो वो बेचारा करस से उस औरत के चलते, ये तो मर्द था, औरत भी बदमाश होती है, ये वो भी सुन लीजिए। रक्षिनी मेहरा। रक्षिनी जिसको कहते हैं करक्सा। हाँ। अब वो पति कह रहा कि बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसन मेहरा, हाँ। बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसन मेहरारू कि भोरे भोरे उठे है, मुँह न धोवे है और गाड़िए के नाश्ता चाय बनावे है। वाह वाह वाह। और टोकला पर ओकरा तो जन्म में जैसे आगे न लग जाए, बाप से लेके दादा तक तेरो कुर्सी के खूब अघावे है और दौड़ दौड़ के हमरा देखावे है झाड़ू, बड़ी भाग से मिलल है हमरा ऐसा मेहरा, बात सही है। अब देखिए उसके अंदर में क्या फील हो रहा है, वो किसान है, अब कह रहा है कि डर से हम होकर उठ जाइए अन्हारे, हाँ। डर से हम होकर उठ जाइए अन्हारे और झटपट दिशा मैदान जाही आहरा पोखरा के छारे, अच्छा। बासी मुहे हमारा हुआ उठावे ही हाँ। और कौंधा पर हल लेके बैलन के हकावे ही, हाँ हाँ। पोखरा में संग संग देवी कुलमंती पीछे से देह के बार बार धमकी। अब सुनिए क्या धमकी दे रही है अरे वाह। कि जोरे मुझौसा हम आवे थी तोरे पीछे से, तोर खाए लगी लेके तुबेला डालेला, मुँह हाथ धो के खूब आश्रय ले रहिए और दिन में भूखल न रहना था हमरा तू कहिए। हाँ, वाह, बहुत बड़ी ताली बजा दी थोड़ा सा। आगे क्या कह रही है, थोड़ा सा दो लाइन और है। आगे कह रही है जब बेचारा को बुरा लगता है तो देखता है घूर के, तब क्या कह रही है, देखिए औरत की देखिए क्या गुस्सा होता है, जब घूर के देखता है तो कहता है देखा है घूर के का आखिया लगा के आखिया में हुर तो भिड़िया में आके छीन ले हमरा तू ठीक से पहचान ले और कर दो सोच तोरा हमरा तू जान ले। वाह वाह क्या। हालो न रोजी तो काहे ला लौना है, आप बोल रहे हैं देखिए बहुत माकूल बात हाँ। कि हालो न रोजी तो काहे ला लौना है और काहे ला हमरा से प्यार रचौना है। वाह वाह। करा ही सब कुछ है तैयो में गरियावा है और ओकरो में मारल ला झाड़ू उठावे है, का करूं एकरा कैसे सुधारूं, बड़ी भाग से मिले हमरा ऐसे। ऐसन मेहरा। ये मगही कविता ये लोगों में इसको शेयर करें और ज़्यादातर सुनने चलिए वाला तो बहुत मगही अच्छा लगा रसिक यहाँ पर आकर के। और हम लोग अभी शेखवारा मोड़ के पास एक दुकान जो कपड़े की दुकान का उद्घाटन समारोह में आए हुए थे। और किनका थोड़ा बता दीजिए इधर में। देखिए भाई का आज समारोह था जो कपड़ा का दुकान का उद्घाटन समारोह में हम लोग आया। यहाँ पर विकास चंचल जी से मुलाकात भी हुआ और बहुत अच्छा लगा। इन्होंने इनका कविता जो मगहिया रस का जो कविता सुनाया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और भाई भी अपना बहुत मेहनत और पूंजी लगा करके और इस दुकान का खोले हैं ताकि आसपास में आप लोगों को सहूलियत होगा। आप गया शहर में नहीं जा सक करके तो आप सखवारा मोड़ पर आ करके और यहाँ खरीदारी कर सकते हैं। आपकी पूरी यहाँ पर ईमानदारी और पूरी मतलब शिद्दत के साथ आपकी हर एक ग्राहक को यहाँ पर सुविधा मुहैया होगा। आप मुलाकात भी हो गया विकास जी से, बहुत अच्छे मगहिया रस की कविता सुनाए और हम बहुत बहुत धन्यवाद देवल चाहूँ। फिर आप लोग से हम आग्रह करेंगे हाँ। हम लोग मिलते रहें। तो और मगहिया रस के जो बोलते हैं कि सचमुच में मगहिया में होली के रस मगही में होता रस हुआ है, है। तो वही मगहिया रस के कविता हम सुनाए आप। भोजपुरिया ना बोला ही ना भोजपुरिया के चाही, काहे के भोजपुरिया में बड़ी अश्लील हो गाना लोग गा रहा है और बहुत तरह के चलिए छोड़ा बहुत छोड़ी के बहुत प्रयोग धन्यवाद आप सबको भाई को जुड़ने के लिए, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। और लास्ट में जाते जाते हम कल चाहूँ कि बस आज बहुत अच्छा लगा यहाँ पर हमने सब क्या करके भाई खूब आगे बढ़ो, खूब नाम कमाओ और खूब आगे जाइए। और उद्घाटन समारोह में देखिए। बहुत हम पीछे भी बोल के गए कि कम से कम अब ये तो मौका मिलता है कि अब दुकान हो चाहे कोई ऐसे जगह पर जाने के बाद में उद्घाटन समारोह करने का, तो बहुत अच्छा लगा। आप लोग हम लोग हमारा टीम का याद किए और हम लोग यहाँ तक आए, बहुत अच्छा लगा। बहुत बहुत चलिए, धन्यवाद बहुत हम बहुत लोग। शुक्रिया, बहुत बहुत हमारे धन्यवाद। बीच उदय जी भी आ गए।